एगो माई के जिंदगी में, ये जिंदगी में एगो माई की कितना भूमिका होला कि विधाता का लेख कैसे ऐसे टालल ना जाला। विधाता का लेख ऐसे टालल ना जाला, केहू असहाय के घर से निकालल ना जाला। विधाता का लेख ऐसे टालल ना जाला, केहू असहाय के घर से निकालल जाना। एगो केकरा के दोष दीही दियाई समझ में आवत नहीं के, केकरा के दोस्त दियाई के समझ में आवत नहीं के कि चार गो बेटा के एगो महतारी दूध पिया के पाल ले, लेकिन चार गो बेटा से एगो माई के पालल ना जाला। हाँ, तो यही पर प्रकाश डाले आज पूनन प्रेमी आइल बने आप लोगों के सामने। सुनी जा, अगर अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब करी जा, नहीं तो 4 गो गाली दिहल जाई। ठीक बा, मुश्किल नहीं के। तो कैसे कहता नहीं, अरे 4 गो के पोस दली दूधवा पियाई के, 4 गो के पोस दली दूधवा पियाई के। अरे 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के, 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के, कि 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के। 4 गो के पोस दली दूधवा पियाई के, अरे 4 गो के पोस दली दूधवा पियाई के। 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के, कि 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के। और जवन माई पूछे काहे सुखल बावोठ रे, ओही माई के देत बालो या तमा पचोट रे, ओही माई के देत बालो आत्मा पचोट रे। और जवन माई पूछे काहे सुखल बावोठ रे, ओही माई के देत बालो आत्मा पचोट रे। अरे गीले में सुतली जवान सुखला सुताई के, कि गीले में सुतली जवान सुखला सुताई के। आरे 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के, 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के, कि 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के। और बड़का कहेला जाके छोटके में रह, घटता जवन जाके ओकरे से कह, घटता जवन जाके ओकरे से कह। बड़का कहेला जाके छोटका से कह, घटता जवन जाके ओकरे से कह। माई के आत्मा एगो तर से दवाई के, हो माई के आत्मा एगो तर से दवाई के। आरे 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के, 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के। अरे 4 गो के पोस दली दूधवा पियाई के, 4 गो के पोस दली दूधवा पियाई के। अरे 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के, कि 4 गो से पेट नहीं भरे एगो माई के।
आरे गोली मारो सागर ऐसन रीतिया रिवाज के रोवता अक्षर अक्षर लिखल आदित के गोली मारो सागर ऐसन रीतिया रिवाज के रोवता अक्षर अक्षर लिखल आदित के हाथे खियवली जवान खानामा बनाई के अरे हाथे खियवली जवान खानामा बनाई के चार गो से पेट नहीं भरे एगो माई के कि चारी गो से पेट नहीं भरे एगो माई के चारी गो के पोस देली खानामा चारी गो के पोस देली दूधवा पियाई के अरे चारी गो से पेट नहीं भरे एगो माई के चारी गो से पेट नहीं भरे एगो माई के। तो मेरे दोस्तों देखते रहिए राम सागर प्रसाद इंटरटेनमेंट। वीडियो लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए। मैं आप लोगों को हमेशा इंटरटेन करता रहूँगा। अच्छे अच्छे गज़ल, पूर्वी लोकगीत, गज़ल सब लेके आता रहूँगा। आप लोग देखते रहिए।